अस्सलाम वालेकुम दोस्तों। तव्हांखे असां ॿुधायो पहिरियां बि असां बचपन में माल चाहींदा हुआसीं ऐं रांदियूं कुटंदा हुआसीं, ॼार ते चढ़ी इंजॉयमेंट बि कंदा हुआसीं। त अॼु वरी तव्हांखे हुन ॼार ते मथां चढ़ी उहा बचपन जी ॻाल्हि यादि जेका बचपन जी ॻाल्हियूं ताज़ो कयूं था। त दोस्तों, बचपन में जोश हुयो, हींअर जोश कोन्हे, पर थोरो संभाले मथे चढ़ूं था ॾिसूं था छा थो थिए। दोस्तों दुआ कजो बचपन में ॿी शइ हुजे, हींअर ॿी आहे। हा दोस्तों, आख़िरकार पाण कामयाब थी वियासीं। ओह, थकी पिया यार, टेंशन में टेंशन फ्री न पियो यार, टेंशन। हा हाणे दोस्तों, असीं हिते माल चाहींदासीं, ऐं पाण ग़रीब जो पुटु आहियां, मज़दूर जो पुटु आहियां, असीं माल चाहींदासीं त पोइ हिन पासा पाणी हूंदो हेॾो, हिन ॼार असां हिन मथां चढ़ी असां माल ई पुछा कंदासीं, माल ई पुछा कंदासीं। ऐं पोइ उन्हनि ते हिकिड़ो अमर आहे, हुनखे इशारो ॾिनोमांइ, पर उहो हारी आहे पाणी वारे पियो। अॼु असांजा बेवफ़ा थी विया आहिनि, अॻे असांखे चवंदा हुआ अचो अचो, अॼु आया आहियूं त भॼी विया आहिनि। को बि मसइलो न आहे, को बि टेंशन न आहे। बचपन जी ॻाल्हियूं ऐं बचपन जो प्यार, बचपन जूं यादूं अॼु यादि कयूं था। अकेला छा क्लिपर खे खणंदा बि कोन अॼु असांजा त पोइ छो न अॼु वतन वतन करियूं, सिंध सिंध करियूं। दोस्तों हिन मारी करूं था सची में, मज़ाक मज़ाक में। गर्मी जाम थी वियो आहे ऐं इंजॉयमेंट बि करणी आहे। इंजॉय हीअ आहे बसि, अॼु फ्री हुआसीं, फ्री वियासीं में जेको फ्री न थियो केरु खणंदो बि कोन। हिते फोन बि कोन लॻंदी, हिते अमरा बि कोन पुॼंदो, सबको चवंदो घुमण वियो आहे, सुभाणे ईंदो परी ईंदो, हिते लाश कुता खाई वञनि। कोर्स हलण जा ॾिसे घिर पवंदो पाण खे। त दोस्तो, ही हिकु ज़िंदगी आहे ऐं हक़ीक़त आहे। ज़िंदगी जो पंहिंजो उसूल हूंदो आहे। असां बि हाणे ख़बर उहा वीडियो थींदी अचे, उहा वीडियो त वई हली बेकार थी। दोस्तो, असां सिकी पिया आहियां यार, सारा कोई माण्हू कोन अचे असां ॾिसे। ओ शकीला, प्रो करे थी। त बचपन बचपन जूं ॻाल्हियूं बि हारजनि ऐं उनजे वेझो वञिजे, उनजो माली जे पोयां अचिजे ऐं उहो माली बार बार दोहराइजे। ऐं मुंहिंजो पुटु जा हुआ शुक्र अलहमदिल्ला, साल जो थी वियो आहे, 5 करण वारो आहे। उनखे आउं उहे सभु शयूं कराईंदुसि जेको मूं कयूं। ऐं पंहिंजे पुट खे माल चाराईंदुसि, माल चारींदो, डंडनि में हलंदो, डंडनि मां घुमंदो, बकरियूं चारींदो, गाह कंदो, काठियूं कंदो, जेको मूं कमु कयो उन सां गॾु पढ़ाई बि कराईंदुसि। जेको कमु हीअ कयो उहो ऐं पंहिंजे पुट करायो। छो त हारी जो पुटु बि हारी बि कंदो आहे, पर पढ़ंदो आहे, आख़िर थी सघे थो इनशाला। त उन पंहिंजे औलाद खे उहे सभु कमु करायो जिन ॾुखनि मां सुखनि मां तव्हां गुज़रिया आहियो। हा, सभु कमु करायो। ईअं न थिए त हू सुभाणे चए पप्पा हीअ त मूं कमु कयो ई कोन, तो मूंखे
ॾेखारे कोन पप्पा पप्पा हाणे चक्कर अचनि था पप्पा पप्पा छॾ पप्पा पप्पा छॾ ॾिनो था मूंखे अरे पप्पा